कही कहूँ दिव्या 7 जन्म कौन जन्म जन्म पर्यंत तुम हस्त छाड़ी थोड़े विश्वास है तो उई मां कहीं ए हाँ सतरे तुम कितनी बोल पाउछ हाँ मो मते तुमको बहुत भला पाए अच्छा मु केमती विश्वास करिवे मो मते 7 जन्म जाय तुम छाड़ीबिनी नारी माया बड़ विचित्र ए कह हेले ना हाँ आज दिन तुमको तमे अपन सब किछ कहबी कौन कहबा कहबी हाँ प्रिय ठीक अच्छा हां दिव्याल प्रिय मिलन तिथिटा आसी मिलन ऋतुटा आसी कौन करवा मु जानिनी प्रिय तुम्हें जानी न हेलो ये हां किछि समय पूर्व पूरा तुम प्रेमटा खाली उछुली पड़ुथिबा किछि जानी न किछ जानिनी आस दिव्याल प्रिय हेलो ये ओ प्रिय गुण गुण गीत गाई घर आसी बोले बसी देख चली खेलुआछि ये फूल हसुआछि ए कैली गाउआछि डाकुची जन्म सरगरु आ सुआ कहूची सारी प्रिया म प्रिया छाती तले तुम लेखिछि मुना पाककु थरे आसी चुम्बी देइगा प्रवीण दिव्यार भाव प्रेम पास महकिब प्रवीण दिव्यार भाव प्रेम पास महकिब छाती तले रखी बिसाइछि हो ए फूल हसुआछि ए कोइली गाउआछि ये फूल हसुआछि ए कोइली गाउआछि मिलनर ऋतु आजि साथी आसीछि गुण गुण गीत गाई घर आसी गुण गुण गीत गाई घर आसी बोले बसी देख चली खेलुआछि ये फूल हसुआछि ए कैली गाउआछि
रे रही जाओ उद्धत बाड़ीते अरे तुमको कौन देखा जाऊनी सीनापाली अंचल विशिष्ट पाला गायक नवीन नायक महोदय छिड़ा होती सामने पुणी एमती असभ्य आचरण এইটা আপনার শোভা পাউছি হ্যাঁ তুমি কাইকে আসছ আরে আজি ଥିଲା ଆମ যজমান মহেন্দ্র বাবুঙ্কর বিবাহ বার্ষিক উৎসব দেখিলি মতে ডাকিলে বলি আসিলি গোটিয়ে আশীর্বাদ দেকি চালি যাউথিলি হেলে শুনিবাকু পাইলি আম এই কইটপদর নাটক রাতি সপনকু করিছি সাথী নাটকটা পরিবেশন হউছি সেইথিপাই ভাবিলি টিকে দেখিদবা হেলে যাহা দেখিলি ইরে বাপা সম্ভালি পারিলিনি এমিতি অসভ্য আচরণ নাটক মু জন্মরে দেখিনি সতরে ହେଲେ ମୁଁ ତ ତମ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଠିକଣା ଏଯାଏ ଜାଣିନି আরে মতে কোন চিহ্নি পারু না আরে মু হଉଛି এই সিনাপালি অঞ্চলর বিশিষ্ট পালা গায়ক কসেই পানি গ্রামর নবীন নায় মোর ডাক নাম হଉଛି সত্যবান এইথর ক্লিয়র হেল তো বসিয়া ନା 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 ମତେ ତ ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି আরে কেমিতি সন্দেহ লাগুছি সতরে মু কোন পালা গায়ক নুহ আরে কেমিতি কেমিতি প্রুভ করিবি ডোগরে ভাই না টিকে পালি ধরি লাগিব নহলে মানে বিশ্বাস করিবেনি গণে অম্বিকে রুদ্রে ভাস্করে তথা ভিন্ন ভিন্ন ন কর্তব্যম পঞ্চদেব নমস্তুতে বা জগৎ জননী সারলাঙ্ক প্রীতি অর্থে বোরে মন বিশ্বব্যাপক শ্রী শ্রী সত্যনারায়ণଙ୍କ প্রীতি অর্থে বোলরে মন একবার হরি হরি বল আমার দেবেন্দ্র আমার মহেন্দ্র বাবুঙ্কর তাঙ্কর বিবাহিক জীবন সুখময় হও তাঙ্কর চলাপথরে ভগবান সেই শ্রীহরি সদা কুসুম ভ্রষ্ট করি ঠান্তু বল একানন্দে কবার হরি হরি বল আরে বৎস এইথর ডাউট ক্লিয়র হয়ে গলা তো ନା ତଥାପି ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି কেনতা করি প্রুফ দেশি রে হ্যাঁ আজ্ঞা পুরাণিক আখ্যানকু নেলে মানে শীঘ্র ক্লিয়র হয়ে যাবে ডোগরে ভাই না এথর আমি চালি যা সেই রামায়ণ কথাকু যেতেবেলে আজ্ঞা শূর্পনখা লক্ষ্মণকু দেখি দেইছি সেই সময়রে শূর্পনখা লক্ষ্মণকু কোন কହୁছি প্রেম পাই কোন কହୁছি আই মিস ইউ রে সজ নেই এটা কহিনি ए तोते फल पाए पर छाड़ी देली न तोर गली के यार काजे घिनी तोर चिट्ठी सब चिरी देली न तोर फोटो के पूजा करनी तोते फल पाए पर छाड़ी देली न तोर फोटो सब चिरी देली न तोर फोटो के पूजा करनी हेंती बेला यहाँ सही लक्ष्मण शूर्पनखा लक्ष्मण के भल नहीं पे इग्नोर करी देला सही पद को आज्ञा सही पद को संबलपुरी ले लिखिले आम डालगुमा ग्रामर धरुआ घरर कवि आज्ञा विश्वास करिबेनी तांको ना होछि देवेंद्र धरुआ लिखिले आज्ञा रंगवती पदरे କଣ ଲେଖିଲେ ए रंगवती रे रंगवती ए मुई तो तेरे भल पाइबार तोते मुई भल पाइबार छाड़ी देली न तोर गली के जिनी तोर चिट्ठी सबू जाली देली न तोर चिट्ठी सबू चिरी देली न तोर फटू के पूजा कर रंगवती रंगवती यही थर विश्वास होनी ताहले आज्ञा यही थर आम सीनापाली ब्लॉक रो कसई पानी ग्रामर नायिका कवि कवि
নূতন এবে উদ্ভাবন হয়েছিবা আম কবি আজ্ঞা রাউত ঘরর কবি সেইটা পুনি দুর্গেশ রাউত আজ্ঞা সেইটাকু ডালখাই স্বରରେ কেমিতি লেখিলে শুনে নিয়ন্তু। ডাল খাই রে তোতে মুই ভাল পাইবা ছাড়ি দেলি ন তোর গলিকে আশা করি জিমি তোর চিঠি সবু চিরি দেলি ন তোর ফটুকে কে পূজা করমি কে ডাল খাই রে। প্রিয় মতে তো সন্দেহ লাগুছে প্রিয়। আলো হ্যাঁ দিব্যা মোর প্রিয় হ্যাঁ চাল তা পাখি যাই আমি অনুসন্ধান আস শীঘ্র চলো আমার পাখে সময় নেই। তুমি সেপটে মুই পটে ইমান চিহ্নি দেলে অসুবিধা হিবা চুমতাম রহি যাসি না গো মা মনে আমার দেখা দিবা ये बुआ इटा मन चीनी गले ना मुई से सला सत माया धरे बोली करी इछन काना करछि रे बुआ इटा मन एबे मते धुरकुटा पिडसन ना ए मोर नुआ गुडार मा मने मोके टिके पहुंचे दियो गो तमर मंगल हेबा केले गछरे कत बेड़िया स्टाफ पाले ए सलाप उपरे जिकर सोई चके आस टिके बचाबो आस ये बुआ প্রিয় कसी पर नुआ गुडार भाई मन बचा देबो के প্রিয় এটা বিশিষ্ট পালে গায়ক এঙ্কো আমি ফুল দীপ চন্দন দিয়ে আমি পূজা অর্পণ করিবা আলো হ্যাঁ আসো ये पाला गायक मन के भी पूजा देने করিবা প্রিয় चलो जनता आरती उतार सजे देखमा हो হরি হে নারায়ণে রুদ্রে অম্বিকে ভাস্কর ও অম্বিকে ভাস্কর ভিন্ন ভিন্ন প্রভু তুমি কালিয়া ঠাকুর জানি গনু বাবু নাম অটে মায়া ধর অটে মায়া ধর ছদ্মবেশে আসিয়াছু তুই রে পামর জয় জয় গুরুদেব নবীন কুমার নাগ আহা নবীন কুমার নাগ কসাই পানি রে থাই আশীর্বাদ দেব अरे रही जारे दिव्या तू होछु राजा सुरेंद्र सेनकर एकमात्र झियो दिव्या अच्छा बाबा तम परिचयटा तो जानी पारिलिनी तमे किए तम गोड़ केते आखि केते कान केते पाटी केते ମୁଁ ଗୋଟେ ମଣିଷ मଣିष ଦିଟି ଗୋଡ଼ ଦିଟି ହାତ ଦିଟି କାନ ଦିଟି ଆଖି ଗୋଟିଏ ନେବା ପରି ପଡ଼ିଥିବା ମଣିଷ आउ जेते सब खाउछ सेई ड्रेन करूथिबा जंत्र ବୁଝି देखलो आज्ञा सत कथा कही देला हमर हीरो सब कर गुटे के काठी सीना हाय हो ई तमे जेंटा नाट करू छ जे तमर एल की एस थिले एंती नाट करतो के এলএস মানে एल ने हला लाज आर एस ने हला शरम আবে সংযত্রে কথাবার্তা কর आ डरे देमी बोलू छ হবে इटा हमर नुआ गुड़ाए हमर महेंद्र घर गाए इन सब मोर सपोर्टर छत आर हमर कोदोबेड़ा नाटर सब पिला छत फाटा मन मोर पूर्णा सांगे आर एतकी लोक छतार कोई ई डालकुमार हीरो देवेंद्र धरुआ के डरमी हैं आ तोरे साधुहीन तोर बाबा के ठेसमुआ डरे देवी बोलू छे इच्छार मोर स्टील बॉडी बाहर करली बोले नर्ती तोल डालकुमा के पलाबू এবে দেখা না रखामी के हाँ। डोगरे भाई ना मोर स्टील बॉडी बाहर बा टोमटी के दियो तो